चल यार, करिया समझदार हे यार, वो एकरे कारण दारू छोड़ दिस तइसे लगथे। चल ना, दारू महूं अब नइ पिए पाहूं, होश में मस्त हंसी खुशी के साथ करिया घर एक बार अउ चलना चाहिए। मजा आ जाही भाई, माँ कसम। चल तो अब होश में जान दे अब। चल तो। भैया, ए भैया। ए भौजी। हाँ, हाँ। ए, काय बुता चलत हे भौजी? अउ भैया कहाँ गिस हे? वो अपन ड्यूटी में गए हे। ड्यूटी गिस हे? वो कोई जरूरी काम हे ना, तो घर तरफ आ जाबे कहिके किहिस हे। अउ सुन ना भौजी, भैया तोला बढ़िया बढ़िया रखथे कि नहीं रखे? मोला जी? हाँ? मोला तो भैया ह ना एकदम मस्त मया दुलार, मतलब कि मोला कुछ चीज के बेचारा कमी होए नहीं दे करे। आगू के आगू कुछ चीज ला ला के रख देथे, खाए बर, पिए बर, पहिरे बर, ओढ़े बर, कहीं चीज के कमी नहीं करे देवे जी। अइसे? हाँ। वो तो बहुत प्यार दुलार करत होही ना भौजी। हाँ, हाँ। मस्त तुझे नहवात होही, तुझे खवात होही। हाँ, हाँ। अउ हर इच्छा तो पूरा करथे भैया। हर इच्छा ला, मोर कहे से पहली समझ जाथे वो। कतना बढ़िया पति देव पास ना भौजी, तोर आदत आचरण एकदम मस्त हे भौजी, है ना भौजी? सुन ना भौजी, एक दिन महूं ना नंगत गली में दारू पानी पी के पड़े रहेंव भौजी। हाँ, हाँ, तो दारू पानी पी के पड़े रहे हो ना, हाँ, तो पूरा भैया तो हमर घर लेके आ रहिस तुमन ला जी। करिया भैया मोला घर के अपन घर आए भौजी। हाँ, हाँ। अउ वो दिन ना भौजी, ते मोला अगर पानी वानी नहीं पिलाते ना, ते मैं आज ना ते मोर बरे मुंह देखते भौजी। अब ए देख जी, इसने मस्त सादा हवा, कतेक बढ़िया गोठियावत हवा, है ना? आदत अउ आचरण में कतेक बढ़िया लगत वो आदत कइसे लगत भौजी? आज के बने लगत हे, रोज के बने नहीं लगत हे। त सुन ना भौजी, ये बात ला ना सुन के ना, आज ले मैं हा दारू पानी पीना खाना सब बंद कर देंव भौजी। एकदम बने करे हो जी, काबर कि दारू वारू ये सब चीज ये सब बेकार चीज हे। कतना प्यारी भौजी हे, माँ कसम, इतना बढ़िया दिखत हो, इतना बढ़िया तोर चेहरा दिखत भौजी। भगवान कसम, इसने महूं ला अगर मिल जातिस ना, तोरे मिल जातिस, महूं कतना मस्त, ऐसे करके, ऐसे करते, थोड़ा थोड़ा किसी का था। बात न बता। तो तुम्हारा भैया आज ही गलत समझ लीजिए, तो नहीं समझो बात का एकदम से। मोर बात ला ना भैया गलत समझ पे नहीं करे। कतना दुलारी भौजी हा। हाँ, तारीफ तो करत रहिथे, तुम्हार अति तारीफ करथे तुम्हार भैया हा। अब मैं इनसे कहत रहे हूँ कि जब तुम्हारे एते पान के दोस्ती हवय, तो तुम्हार भैया तो कब के इसना दारू पानी सब ला छोड़ दिए। आज से महूं नहीं पियों भौजी, बिल्कुल कसम खा के हूँ, त हम इसने मिली प्यार दुलैया। हाँ, हाँ, हाँ। पापी को। भौजी। काय है बढ़िया सा जी, काय का हम के चला के। हाँ, ऐसे कहा था जी, ऐसे ना बढ़िया सादा सिंपल रहू। हाँ। अच्छा सही शादी कर लेवा, अपन घर बसा लेवा, एक आध लोग लइका हो जाही, तब फिर परिवार सफल हो जाही जी। बहुत बढ़िया रहिबो ना भौजी। हाँ, फिर इतना घूमे उमे ला आने के घर वाली ला ओला देखे के जरूरत नहीं पड़ी, अपने पास रही तो काबर आने कोई लेके आदमी। कतना बढ़िया शिक्षा देथस भौजी, माँ कसम बोले से। भौजी। ले भौजी, भैया टाइम हो गे, आए हाँ, हाँ, अउ तुमन जावा देवर जी, काबर कि मोला कुछ काम रहिस हे, हाँ, है ना? हाँ, ले जा। अउ आज जात रहे करा देवर जी, बढ़िया बैठ ले करा। बिल्कुल देखी दे भौजी, मैं आते अउ जाते रहूँ भौजी। टाटा भौजी। टाटा। बाय। बाय। मोनी। हाँ जी। हाँ, मतलब खाली से पास लगा क्या? खाना वाना बनाते रहे का? हाँ, खाना वाना सब बन गे, बस सुबह तक रहे। हाँ। सुन ना जी। हाँ। एक ठन बात की होती, कहत रहे हो। बता तो। ओ ढोल ढोल हवे नहीं? अच्छा, देख, हमारे पड़ोसी? हाँ, हाँ। हाँ, हाँ। वो बने जी दारू वारू पियल छोड़ दिए हे जाने। कब के? आज तो आए थे, मतलब, बैठे अच्छा, बैठे आ रही से? हाँ, और आज सादा सिंपल में आए थे जी, है ना? हाँ। तो बने का हंसी मजाक करे जी, एकदम से ऐसे गाल भर भर के, "अरे तोरे असन प्यारी भौजी, तोरे असन सुंदर मोर मिल जती," ऐसे कहे जी। त मैं ऐसे कहत रहे, हाँ, जो दिन पी के आ रही से, तो कैसे आन ना गोठात रहे जी, वो दिन मोर ना एक आँखी फूटे। हाँ, अब आज एदे सादा मारिस त केतका बढ़िया गोठियाइस हे। ओही चीज ला चेताए ना ओला कि दारू वारू मत पिए कर जी, बिगाड़थे घर ला, अउ आदमी के शरीर ला, मन ला तको बिगाड़थे, तन ला तको बिगाड़थे, लेकिन ले का हो गे? पारा के आय, देवर हे, कोई दिक्कत नहीं है, समझाना चाहिए। का है, जिंदगी दारू पूरा बर्बाद हो जाथे। हाँ, हाँ। ये तो नहीं पिए ते कहा थे, धर्म से अपना। से हाँ। बाहर म रहितिस, कोनो नाली में गिर जातिस, के मर जातिस, हो जातिस, है ना? तो वही चीज कहत हवं, ठीक है, मस्त, अब दारू पिए छोड़ दिए है, देख दारू कत्ता पिए दिस, वैसे सुना। अभी अच्छा है सब। अभी अच्छा है। अब मैं जी खाना वाना लगाथंव। हाँ, लगा, लगा। फिर खा पी के भेज। ठीक, ठीक, हाँ। खा पी के आराम करबो। हाँ, ठीक है। अरे दादा, अरे दादा, ये तो 8-9 बजे अइसे लगत हे भाई। मुन्नी, अरे उठ तो, अरे उठ बे। का हो गे जी? अरे देख तो कै बजे, मोला ड्यूटी जाना हे और ये सुते उठा के मुड़ के दे। सुन ना, ले मैं ड्यूटी निकलत हंव, टाइम हो गे, मोला 9 बजे पहुंचना हे। हाँ। मैं ना 2 बजे, 1-2 बजे ना खाए हंव, ठीक? हाँ, हाँ। तो बना के रखे रहिबे। हाँ, हाँ। ठीक? चल भाई, काली जुवार तो गे रहेंव भौजी कर, एकदम हंस हंस के गोठियात रहिसे। ओकर गाल ल छुओ त अउ कतक जाय, ओकर बाल ल छुओ अउ कतक जाय। माँ कसम, आज 4 बजे के मोर नींद खुले। आज करिया कतेक जान ड्यूटी निकलही, तो सांय से मैं अंदर जाहूं अउ माँ कसम दरवाजा ल बंद करहूं अउ फुल एंजॉय करहूं। अरे दादा रे, काबर हंस हंस के गोठियाए ना, एकर फायदा तो उठाबेच करहूं ना। चल तो करिया कतिक जन जाथे, कोई कर सपट के देखहूं। आज पूरा नींद के मारे जरूरी जाना है, बाद में फिर से खाना खाए आ जाना। मोहल्ला में कोई देखत सुनत नहीं है। अउ करिया तो ड्यूटी चल दिस। माँ कसम, दरवाजा खुला है। चल तो चुपचाप जाहूं। आज फुल एंजॉय करहूं। करिया शाम के आही ना। चल, बर्तन वर्तन ला तो धो डरे हंव, अब जल्दी से झाड़ू भी लगा देथंव। अउ काबर कि मोला 12 बजे तक खाना वाना बना के रेडी रखना है, वो कहे आहूं खाए ला कहिके। जल्दी जल्दी काम ला खतम करके फिर खाना भी बना दूं। भौजी। ए, देवर जी, तैं हा? ते काय लगाथस भौजी? झाड़ू लगाथंव जी। झाड़ू लगाथस? हाँ। देखा भौजी, महूं ला आथे। तो हेल्प कर देथंव भौजी। अइसने लगाथे ना भौजी झाड़ू? हाँ, हाँ, अइसने लगाथे देवर जी। हाँ। अउ देवर जी सुन ना, हाँ। जब देवरानी आहे ना, हाँ। तो बढ़िया अइसने ना, हाँ। ओला ज्यादा काम बुता करे मत दे करहू, तुही मन हेल्प करे करहू बढ़िया। अइसे का? हाँ। सुन ना भौजी, हाँ। एक ठन समस्या रहिस भौजी। का? काहे ना मैं खेत डहन नइ गे रहेंव भौजी। हाँ। खेत डहन, हाँ। त खेत में गरवा निंगरिस भौजी, त बाले बाल ला, बाले बाल ला खात रहिस ना भौजी। भौजी, बड़े जन ना गोड़ में कांटा ठेसा गे भौजी। कांटा गड़ गे जी? ले आवा ना अंदर, आवा, आवा, आवा। माँ कसम, अंदर बुलाथे, भूल जाओ के माँ। हाँ, आथंव भौजी, चप्पल लगे के भौजी। ले आवा ना देवर जी। हाँ। हाँ। दिखावा, दिखावा। ये दादा। ए हे, कइसे करथो देवर जी तुमन एकदम से? कांटा गड़ गे भौजी, गिर गे। ले, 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 ले। एकदम अंदर तक धंस के कइसे लगा? अंदर तक के, ऐसे थूक ला लगाबे भौजी, अंदर तक के। ए हे, हे। ओ, ए, बने चक चक लगे। भौजी, थूक लगा दे भौजी, ये दी दाई। ये दी लगा। ये कर ले, ये कर ले, कोमल, ये कर गड़ी। हाँ, ये कर, ये दाई। हाँ। मांस ला खुदा मत की। अच्छा, अच्छा, अच्छा। ऐसे दे, तीन, तीन, चार, भौजी। एती बार हाथ कैसे निकालोगे? ये ऐसे कर दे, ये दाई, ओ, ये दाई, या, ये दादा, ऊपर। ये, कैसे कर रहे हो? नहीं, कुछ नहीं कर रहा। दर्द के मारे कर रहा हूँ, भौजी। धीरे से, धीरे। ऐसे छोड़ ना भौजी, सुन ना, ऐसे दोनों हाथ उठा के ऐसे, बस। ए हे, कैसे करत हो देवर जी, तुम्हारा हटा तो। मैं कैसे कुछ नहीं करूँ, ते मोर प्यारी भौजी से। अरे, वो गलत समझ गए। निकलिस कि नहीं तू? नहीं निकलिस, एक कन अउ बचे हे, एक कन अउ को। ये दाई, ये दादा, ये दाई, अरे, मर गया, मर गया। अरे, मोर जानू, मोर जानू, मैं तोर बिना नहीं रह सकूं, मोरो। अरे, कुछ नहीं, मोर परम प्यारी, मोर जानू, ये दाई, ये दाई। मत चिल्ला। एतका टाइम ले मैं हा तोला सीधवा समझत रहेंव, है ना? अरे, आज जल्दी जल्दी में टिफिन भुला गे रहेंव, काम में चल दे रहेंव। अरे, ते अपन सामान पूरा भुला गे, पूरा सामाने नहीं हे भाई। जा तो सामान के लेके, हाँ, भले से 12-1 बजे तक खाना वाना खाया। वो देवर जी, ये देवर जी के गेट चुपचाप करो ना, मतलब मैं समझ गई, तोर मन में खोट है ना? ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, बचाओ दादा। अरे, का चिल्लात हे? ये दाई, दाई, चिल्लात हे। का हो गया? चल, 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 चल। बताबे का होगे तुमन, का होगे? देख ना जी, अबे हा देवर जी, मैं बता ना कि काली बैठे आ रही इसके। हाँ। अब वही बता, मैं बैठे कहाँ जा सकता है? अब वही बता, मैं चल देवर जी, ऐसे कि मजाक हंसी करत के गोड़ में कांटा गड़ गे कि जी। हाँ। अब निकाले फिर हम, उधर हाथ ला छुआ, मुड़ी छुआ। आय! नहीं, ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा, देखिए जी, आजकल ना ककरो ऊपर भरोसा करे के लायक नहीं है। नहीं, सही बात है, सही बात। अपन के घर में अगर तैं अकेला ला के छोड़ देबे ना कोई मर्द ला, त दूसरा डौकी ल देख के ना ओकर मन ह ना एती तेती हो जाथे। नहीं, ठीक, ठीक कहत, ठीक कहत। ले, मोर से गलती हो गे, इसने मैं कोनो को इलाज, अच्छा, ठीक है। ले, ओकर सबक मिल गया, ओकर।